मैं आए हूँ असोगा, वो असोगा में भाई पप्पू लेके रहा हूँ। ओ जोहार पप्पू भाई, आज शूटिंग के दूसरा दिन आए हमर मन के। और चलो हमन जात हन, तो बने रहू व्लॉग में संगवारी हो, अच्छा अच्छा वीडियो होने वाला है। आज शूटिंग के दूसरा दिन है, अब ये बहुत देर करे हे लेगना है ला, मतलब पीटहूँ जाए के बाद। तो चलो बने रहू संगवारी हो, धन्यवाद। फाइनली हमन गुजरा गांव में पहुंच गए ना, भोंगलू भाई घर। चलो अंदर में शूटिंग चलत हे, देखे तो पप्पी हवे और सब शूटिंग चलत भाई मन के। बीटीएस के काम चलत हवे। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। और सब बने बने? सब बने बने। शूटिंग के दूसरा दिन में कैसे लगत आप मन ला? तीसरा दिन है भाई। तीसरा दिन। क्या बोला तू? सॉरी सॉरी, तीसरा दिन कैसे लगत? बहुत अच्छा लग रहा है, होती होती। बाकी होती है। तो चलो व्लॉग में बने रहो संगवारी हो, अच्छा अच्छा कंटेंट लाहूँ। संगवारी हो, हमन अपन बैग मन ला रखे लान, त एक झन उंघर्रा कोने सुते, तो युवराज भाई ओकर सन मस्ती करत हे, देखो, उठात युवराज। कार्यक्रम में गे रिहिस काली, घर कार्यक्रम लगे रिहिस हे, हाँ। युगल भाई हरे। हाँ, चलो प्रैंक करथन फिर। कैसे? मेरे साथ अन्याय हुआ है। करथस भाई युगल? नींद पूरा नहीं होए का कल रात कन के? चल चल उठ भाई। देख काली व्लॉग के ना तोर थंबनेल एक नंबर बनाए रहे भाई। अरे धन्यवाद भाई, धन्यवाद, धन्यवाद यार, इसने सपोर्ट करत रहू तो आगे चल के अच्छा अच्छा वीडियो लाबो। चलो रील बनाओ, बने रहू व्लॉग में। हमर बड़े यूट्यूबर चंद्र देवांगन जी ओदे बैठे हे, बीटीएस देखत हे, देखो। अउ चंद्र देवांगन भैया, ओ भैया जोहार गा, कैसे लगत शूटिंग में आहो आप ला? ज्यादा पी रहे हो, नशा में मोटी। भैया बहुत ज्यादा नशा में हे, कल के नींद घलो पूरा नहीं होए होही तगा। महीना भर होगे सोए नहीं हों। अरे दादा रे, एमडी हरे का? सोले? फेंको, फेंको अपनी पूरी शक्ति के साथ फेंको। तो चलो ऊपर में लेगत हूँ। संगवारी हो, ये का रोटी हरे, कमेंट में बताओ। अउ मोर हिसाब से अभी मैं नहीं बता रहा हूँ, अब मैं जान लूँ का रोटी हरे तेला, कमेंट में बताओ। अउ ये हरे भोंगलू के मम्मी, प्रणाम मम्मी। खुश रहा। अउ यही मम्मी बनाए हे। रुक जा ना। 1, 2, 3, स्टार्ट। संगवारी, हमन सब्बो संगवारी अभी नर्सरी में वीडियो बनात रहे रील, त मोर भाई राहुल भाई अउ नारायण भाई, हव भाई जोहार। जय जोहार। अभी ऐसे, अभी कौन गाँव आथस दोस्त? मैं डगनिया ले। डगनिया ले भाई आहे, गुजरा एकर नानी गाँव हे अउ मेला माने बर आहे। वो हमर नारायण भाई जे कल भी वीडियो में आइस हे। अउ सब बने बने गा? सब बढ़िया भाई। सकला गे हे, देख जगह सब अपन अपन कपड़ा पहनी रेडी होही, अउ महू अभी रेडी होहूँ। अउ भाई रेडी, रेडी नहीं होस यार, अउ ते भाई? मैं हूँ भाई, बाद में थोड़ा अभी अपन संगवारी संग गोठ बात करत हस का? अभी चंद्र भैया भी रेडी होही। चंद्र भैया रेडी होबे का? नहीं भाई, ऐसे ठीक हूँ। ठीक हस ना इसी? बस लड़की वाला हूँ देवांगन मोड़। अच्छा, तो चलो अभी मैं रेडी होए बर जात हूँ, बहुत अच्छा हीरो लगने वाला हूँ, तो चलो। अभी फाइनली हमन मेला घूमे बर तैयार हो चुके हन, स्वेटर वेटर लग गए, पूरा ठंड खतरा है और सब भाई मन ओदे जात हे, देखो। हाय, जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। जय जोहार संगवारी हो। तो चलो मेला के आनंद लेबो। अभी थोड़ा सा पंथी वंथी गीत भी होथे, तो पंथी वंथी नाच घलो दिखाबो आप मन ला, झूमो गाओ संग म। अबड़ देर में दउहा होइस गा। जोहार भाई, जोहार। अबड़ देर में दउहा दे सेड़ार। हाँ यार, थोड़ा सा आज मड़ई रहिस ना, तो एती ओती का है। नशा पानी चूर रहन का? नचिया। सूरज भाई अब्बड़ देर में आइस हे। हो गे शूटिंग। ओ मेला के आनंद बर परी घलो आहे बहुत दूरिया ले, वहाँ देखो। फाइनली हमन भैया, हमन बंजारे जी मिल गे करा, देखो एकरा गेम खेलने वाला है। सब बढ़िया भैया। चल, रुक जी। ऐसा गिराना है। गिरना नहीं चाहिए। नहीं गिरना चाहिए। गिरे चाहे मत गिरे, हर चीज कर भी लिया। अरे, बाहर जाना है, बाहर जाना है। चल जी, देख। मार, अच्छा रहा, बाहर नहीं पड़ी, रुको, रुको। अच्छा दम, अच्छा दम। दोनों माने हैं। अमन भैया खेलो गा, आप खेलो तब वही। हाँ भैया। हाँ। मारबे तो वही जगह रे, जोर से मारबे तो। हमन तो दूसर मड़ई आगे निमाला वापस हो गए। वाला क्या लफड़ा है? भरत नगर पाटन तीर। पाटन तीर आगे पाटन। भरत, वो गए, पहुंच गए ना, मन एक दो। तो संगवारी हो, एकरा हमन अउ मेघा दीदी मन के फैन फॉलोअर मिल गे दे। देखव कइसे फोटो वोटो खिंचवा से। तो चलो संगवारी हो, आप मन ला मेघा दीदी से मिलाथों। अउ जोहार दीदी। जोहार भाई। अउ सब बने बने? अभी आत हस? मैं तो आ गया हूँ सवेरे के 12 बजे के। अच्छा, हम गुजरा के मड़ई कइसे लगत आप ला? अभी तो घूमे नहीं हन भाई, घूमे बर जाबो तब पता चलही, लेकिन माहौल अच्छा लगत हे, बहुत ज्यादा मस्त लगत हे। फैन फॉलोअर मन के? हाँ, नहीं, वो भी व्यवस्था भी। अरे, कहाँ रहते भैया, कर गा, ऐसे टाइट कर देते हैं। तो चलो, व्लॉग में बने रहू, अभी अच्छा अच्छा वीडियो डालबो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबो करा, सबो करा हाथ लगा के ना। संगवारी हो, मात्र 10 रुपया संगवारी हो, कंजूस है, लेकिन 1 रुपया नहीं छोड़े। दीदी कुछ बोल। संगवारी हो, बचपन में इतना ज्यादा बनवाए हो, हर बड़े जान का बनवाओ। शादी के बाद आज पहली बार बनवाए। मेहंदी वाले के बाद। नकली मेहंदी संगवारी हो। पहली बार में बनवाओ, और कौन कौन से परेशान हुआ बनवाओ, कमेंट करके बताओ, बताओ। ये बच्चा को भी दे दो, बस। ए टुरी हद रही है, मैगी खात हे, मैगी की चाउमीन? चाउमीन है। चल अपन, अपन छत्तीसगढ़ी भाषा में मैगी। गंगेरवा, गंगेरवा। सही बात है, सही बात है, सही बात है। अब ए टुरी के पाउडर कम लिपस्टिक ज्यादा है संगवारी हो। अउ मस्त आनंद उठात हन चाउमीन के। अपन भाई देखो, अइसने हमर गांव में अनीश भाई भी है, कमेंट करू। देखो संगवारी सब आनंद। तो देखा तो संगवारी हो, हद रही है पूरा सिरा के। मोला हाँ, हाँ, झूठ मत बोल भाई। मैं खा, कोई झूठ नहीं बोल तू बता, मैं बता दे। ये सब लगा, तीन चार प्लेट हो गए। और जहाँ ना, बेंदरी है। हाँ, वही खा है। ये दे दे। और वो खा मोला खाए बोला संगवारी हो, मैं एको कनक नहीं खाऊँ। मैं एक ठन मुंह छिटका घलो नहीं खाऊँ। पटेल चाट एवं भेलपुरी गुपचुप कॉर्नर कर हमर पटेल भैया ओत बैठे हुए मिले हवय। अउ देखो बेचारा भैया हमर, ये दे भैया मन सन मुलाकात करत हवय। भैया, अउ आपके गांव मड़ई कइसे लगत आप ला? एकदम मस्त। आप ला तो बने चले लगे ना। अउ चल ठीक, चलो भैया घूमे चलथन त। ठीक, ले आ थोड़ा देर में। हाँ। अरे, देखो फैन फॉलोइंग मिल गए हमर भाई के। अरे ये कहाँ रे? जिमी कांदा। क्रिस का सोने का कांदा। अच्छा, जिमी कांदा, कोचई कांदा ये कहाथे। एला खाबे? अउ मैं नहीं खाऊं भैया। एला खाबे? नहीं खाऊं। एला नहीं खाए, नहीं खाए, नहीं खाए। एला फिर हम खा। एला ये खाथे ये। एला मैं खा लेता हूँ भाई, गरवा मन नहीं खा लेता, मैं खा लेता हूँ। चलो। मड़ई वड़ई मान के अब हमर मन के खाना वाना के बेरा हो गए, खाना छुट्टी हो गए अभी। अब भोंगलू भाई भी खाना खाथे, अउ अभी 10:30 हो लाज लगथे। अब एती ये सब खाना खा बैठे हैं, अउ पायल बहन खाना नहीं खाथे। काबर नहीं खाथस वो? सब लोग परोसे। तो वहाँ थोड़ी ना खाना मिलही। वो काय चाउमीन नहीं, दवेली खाओ, आइसक्रीम खाओ, दो वाले पान खाओ, गुपचुप खाओ। देसी गंगेरवा खा गा संगवारी तब। अउ नहीं गा, सही बोला। सब्जी में बने हैं गोभी आलू, दाल, चावल। संगवारी हो, हमन आ गए हन अब नाचा वाचा देख के, अउ काहे सोना है, अउ कल शूटिंग होवे, थोड़ा बहुत बचे कहा रहिसे भाई, तो चलो घर अब सोना है ऐसे करके। अरे दादा रे, मन खाना खात अभी 2 बजे रात को, तुमन कैसे अभी खाना खात हो? भूख लागत रहिसे। अरे तुमन पागल हो गए हो का? अरे प्रोग्राम देखे गए रहे, नींद लागत है कहाँ? नींद लागत, तुमन सूत हो? ठिकाना नहीं है, मजा नहीं है, मजा नहीं है, माहौल मजा नहीं है। त अब वीडियो एंड करत हूँ ये पास। जोहार। अब जम्मो मोला वीडियो कैसे लगिस कमेंट बताओ। हमर पायल बहन डाहन ले तो बिल्कुल जोहार है, जागृति दीदी डाहन ले का है? जोहार है। जोहार है। अब ये रनचिरई ले आए भैया शूटिंग में, ये बठेना ले सरकार ले। तो फिर वीडियो ला अंत करत हूँ, लाइक कमेंट बिल्कुल जोहार।